त अॼु आहे नाग पंचमी, जंहिंखे असीं सिंधी गोगल बि चवंदा आहियूं। ऐं उन जी तयारीअ लाइ जेको असांखे करिणो आहे उहो मां ॿुधायां। सभिनी खां पहिरीं ठहंदी गुलर, जंहिंमें अटो, गिहु, खंडु या गुड़ खणी करे चङी तरह मसले ख़ाली कचो ई ईअं मिलाए रखिबो आहे। पोइ असां थोरो खीरु खणंदासीं कचो, जेको तव्हां वटि हुजे, कपूर, सचे गिह जो ॾीओ, थोरा गुल खणिबा ऐं उन सां गॾु हाणे अगरबत्ती बि ठाहे रखिबी। पोइ खणंदासीं ॻाढ़ो कपिड़ो गूगल महाराज लाइ, ऐं कटोरी में थोरो सिंदूर ऐं खीरु खणी करे उन में थोरी कपहि मोड़ बि रखिबी आहे, या पोइ कन में पाइबी आहे पूॼा खां पोइ। ऐं असीं जेको पोइ रोटी ठाही हुजे, जीअं त बासी फुल्का करे रखंदा आहियूं, असां फुल्का जूठा करे रखंदा आहियूं, ऐं हुन में भाॼियूं जेके ठाहियूं हुजनि ऐं चणा पिसाए रखंदा आहियूं। बसि हिकु नारियल खणिबो ऐं बसि ढके करे ऐं पूॼा लाइ असां निकिरूं था। हीअ पूॼा हूअं त कबी कंडीअ ते आहे, पर हाणे कंडी कान्हे त असां जनरली पिपल जे वण जे अॻियां ई पूॼा कंदा आहियूं। बसि पूॼा जो सामान असां ई खोले रखंदासीं, जेको बि खणी आया आहियूं असां प्लेट तयारु करे, थाली तयारु करे। बसि हाणे गूगल महाराज जो ध्यानु करे असां सभिनि खां पहिरीं खीरु चढ़ाईंदासीं, ऐं जेका गुलर ठाहिया हुआसीं उहा चढ़ाईंदासीं, थोरा चणा, गुल सभु चढ़ाए, दीप जलाईंदासीं, कपूर जलाईंदासीं, अगरबत्ती जलाईंदासीं, ऐं जेका चुनरी खणी आया हुआसीं लाल कलर वारी उहा बि चढ़ाए छॾींदासीं। बसि जेका असांजी ठहियल रोटी आहे उहा सेसा वारी, उहा थोरी बचाए रखंदासीं, ऐं गूगल महाराज जी जेका कथा पढ़ंदा आहिनि उहा पढ़ंदा। गूगल महाराज जी कथा हिन रीति आहे कि हिकु छोकिरी हूंदी हुई, उहा नाग देवता खे पंहिंजो भाउ सम्झंदी हुई, हुनखे गूगल गूगल चवंदी हुई। त रोज़ु खीरु काढ़े हुनखे थधो करे ऐं गिंड वॼाईंदी, त उहो नाग उहो खीरु पीअण ईंदो हो। हिकु दफ़े कंहिं कम जे करे उन खीरु त काढ़ियो पर थधो करणु विसरी वई, त उहो नाग आयो, उहो खीरु पीतईं त हुनजो गलो सड़ी वियो। बसि हुन ॾींहं खां पोइ हुनजे मन में वेर जाॻो ऐं चयईं त मां हिन खां बदिलो वठंदुमि। त हिकु दफ़ो चईं ईअं शादी कंदी त मां हिन घोट खे ॾंगंदुमि। त हिन जी छोकिरीअ जी शादी थी, ऐं हिकु दफ़ो ज़ाल घोट गॾु वेठा हुआ त हीउ नांग हुते आयो ऐं लिकी करे हुन जूं ॻाल्हियूं ॿुधणु लॻो। त हुन छोकिरीअ चयो त भई मुंहिंजो हिकु भाउ हूंदो, पंहिंजे घोट खे ॿुधाए पई कि नांग देवता मुंहिंजो भाउ हूंदो, मां हुनखे खीरु पियारींदमि, पर हिकु दफ़े हुनजो गलो सड़ी वियो, त इन खां उहो अचे नथो, पर मां हुनखे ॾाढो यादि कंदी आहियां। नांग जॾहिं इहो ॿुधो चई हिन खां त गुल थी हुई, मां हिनखे फालतू ई इन लाइ वेर वठण लाइ मां पंहिंजे मन में रखियो, उहो मां पंहिंजे मन में ग़लति सोचियो हुयो। सो हिन छा कयो, पंहिंजी स्किन लाइ, पंहिंजी चमड़ी लाइ करे हुनजो 9 लखो हार ठाहे करे ऐं हुनजे घोट खे पाताईं ऐं माफ़ी वठी करे उतां निकिरी वियो, ऐं हर दफ़े हुनजी रक्षा कंदो। इन करे हाणे ईअं चयो वेंदो आहे कि तव्हां गूगल भॻवान खे ध्याईंदा त उहो तव्हांजी बि रक्षा कंदो, जीअं पंहिंजे भेण जी रक्षा कयईं। ऐं कथा पूरी करे हाणे असांखे ईअं बि चवंदासीं कि गूगल घर जो रखवाल, गूगल आड़े जो रखवाल, गूगल पाड़े जो रखवाल, ईअं करे कथा पूरी कंदासीं। ऐं जेका सेसा ठाही आहे उहा चढ़ायो, ऐं नारियल जेको वठी आया हुआसीं उहो नारियल भञी करे नारियल जी बि सेसा चढ़ाए ऐं कथा कबी पूरी। ऐं बसि कथा पूरी करे जेका कपहि ठाही हुईसीं सिंदूर वारी, उहा कन में पाइबी आहे।